सुंदर कैलाश पर्वत रावण पहुंचे लग गे। हर हर महादेव। शिव जी महाराज माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। माला जाप करत हे भोलेनाथ महाराज, रावण पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव रावण आव, कइसे आत हव? कथे, एक ठन निवेदन हे महाराज। कइसे? एक झन तो बेटी दे दे गा। शंकर जी कथे, तोर भाग में नइ हे रे, एक एक लाख बेटा बेटा दे देंव, बेटी अउ मांगथस। एक झन तो दे दे। नइ हे जी, तोर खाता फुल हो गे किहिस ओ। तुहीच ला देत रहूं का? दुनिया में काकरो बेटा नइ हे, ततका कन तोला दे देंव। अउ बेटी मांगे ला आय हस। एक झन तो दे। नइ हे जी, खाता फुल हे। ये रावण कहे लगे, एक झन। कथे, नइ हे जी, तुहीच ला नइ देंव मैं। तोर खाता फुल हो गे। अइसे जी शिव जी बइठ गे गा। रावण तो बड़ा जिद्दी हे। रावण कथे, अरन बरन कोदो दरन, जब्बे देबे तभे टरन किहिस ओ। अउ डंडा सरन सुत गे गा। शिव जी कथे, सुते रह, भोमरा जरही त उठबे कर। आंखी मूंदी शिव जी माला जाप करत हे। रावण डंडा सरन सुते, ओतकी जुवार माता पार्वती पूजा करे बर शिव जी पहुंचे लग गे गा। तब 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार, सब ताली बजाना हे। तुही मन तो करथो का सिंगार, धुन हमर ऊपर चल। अब माता जी मन के सिंगार हे दादा। ता, हे नी? तब तुही मन नी बजाहू, कइसे बनही दाई ददा? सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाय। ता, अब तो हर हफ्ता सिंगार चढ़त हे। पहिली नवरात्रि में चढ़े, अब तो माता मन में हर हफ्ता, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, कहीं फंक्शन हो गे त नावा लुगरा पहिरही तब। ता तो एक ठन गाना बने हे, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुमैरी। ये ताली बजाव, जे नी बजाही ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो। अब प्रेमे नइ हे, काला बजे, सब इच्छा ला तुही मन पूरा करत हे का? कइसे? हर इच्छा, वो मजदूर होय त नौकरी वाला होय, ते बड़े आदमी होय, छोटे होय, अब बनी करत हे तहू नानही पत्नी बर। ता गा, मोर जान बर काजर लेना हे जी, पाउडर। कइसे? अभी सब चलत हे ट्रेलर में। हाँ, अब ये सिंगारे तो हे का, अउ सब चीज के उपयोग तुही मन करत हव, तब कइसे नी बनी? सब ला ताली बजाना हे जोरदार। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रोज पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। खाता में मोटा बर बिहाए। ले देते राजा, लाली लुगरा, रोज पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रोज पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रोज पैरी सोन के नथली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पूजा करे बर 16 सिंगार पहिरे हे, चले लग गे गा। हाँ, सुंदर मर्यादा से मुंह ढांके हे, ये माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नइ कहे देवा में बक। ये दे, माता मन के मर्यादा हे। भारतीय नारी संस्कृति हे। कइसे? हाँ, अउ दूसरा देश में जाबे, त अइसने लुगरा उगरा नइ पहिरे। ता सलवार सूट में कहाँ कहाँ तमाशा हो। अब तो नाइटी निकल गे, ओमे तो दुपट्टा तक नइ रहे। कइसे? अब माता मन हमर गृहस्थ जीवन, अउ छत्तीसगढ़ में विशेष, हे नी? बिल्कुल ये मर्यादा से मुंह ला ढांकही। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नइ कहे देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नी, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत में तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। अउ दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुंह कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहा भाई, नी आहे तेला कहा। अतकी जाके थोरे गा डोकरपाली मऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला आहे तेहा, मैं नी जाऊं बहिनी, खाथों तान सुतथों। हाँ, वो सुतच बर जनम धरे दुखही। अरे को कनी ताजा कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पूजा करे बर चले जात हे कहाँ? शंकर जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के दरबार चले लग गे। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। आबे भवानी अंगना मा मोर, आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। गंगा जल छिड़का हो, गंगा जल छिड़का। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हो, गंगा जल छिड़का। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 16 सिंगार करे हे, पूजा पाठ के सामान धरे हे, अउ पहुंचे लग गे पार्वती मैया शिव जी पूजा करे बर। बीच में रावण के निवास हे, रावण डंडा शरण परे रहे त उठ गे, अउ पार्वती मैया ल प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी। कहो रावण, कइसे आय? का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे। एक झन तो बेटी देवा देवो, त शंकर जी नी कथे गा, वो तो खाता फुल हो गे हे कथे वो। अरे एक झन तो दे देती, ले मैं बोलहूं कि माता मन बड़ा दयालु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं बात ला ददा मन एदे चीज ला देथे का भइया? अरे नहीं हे जी, कोन लेगे हे त आज ले नी लाने हे। अइसे काट दी, कोन मन ददा मन, अउ उही बात ला ते माता मन कर कही जाके। हाँ, ओदे चीज ला देथे का भौजी? मैं काली लान देतेंव, दे देना, पटउआ में टंगा हे कही। माता मन के मन ह जल्दी, हाँ, दयालुता रथे, एकरे सेती तुमन ला लक्ष्मी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ददा मन बात ला एक घाव काट दी, लेकिन माता मन हव कहि दिस नी त ओला पूरा करे। पार्वती मैया कथे, ले मैं बोलहूं शंकर जी। शिव जी बइठे रहत में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगात हे का? माता जी चंदन, आप मन लगात हव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखा तुम पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखो, टीप नाक ले सरे रही चेथी जात जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक, दूध दही बेल पान अर्पण करत हे। अब पार्वती मैया कहे लगे, भोलेनाथ, रावण आए हे वो। कथे, त कइसे मैं नइ जानत हंव? अरे, त इच्छा ल पूर्ण कर देते, त 10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दिस, हे नी? तोर अनेक पूजा करे हे महाराज, कहे लग गे। हाँ। पार्वती, रावण ला 1 लाख बेटा दे डारे हे, 1 लाख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख पुत्र हे, अउ बेटी मांगे ला। अरे त एक झन तो दे दे, ब्रह्मा जी नइ कहि देस वो। कथे वो आर्डर कर नइ सकत हे, बिन आर्डर के काला बने। वो आर्डर एक बनाए नइ सकत हे ब्रह्मा जी। कइसे? अब बिन आर्डर के का बनाही? एक झन तो दे दे प्रभु, कल्लई होत हे। अइसे शिव जी नइ हे कहाथे, पार्वती पहुंच गे रावण कर। अरे रावण, कइसे, कइसने बेटी चाहिए रे, बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी नइ हे कहि दिस, लेकिन पार्वती मैया रावण ला कहाथे, कइसने बेटी चाहिए तेला बता। रावण बड़ा ज्ञानी, खड़े होगे, दाई, तोरे जसन बेटी। पार्वती हांसे लग गे, रे, मोर असन अउ दुनिया में कोई नइ हे, मैं एके झन वन पीस किहिस हो। अब पार्वती असन कोन रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बड़ा ज्ञानी, रावण कहे लग गे, दाई, त तिही मोर बेटी बन जा ना वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? पूर्णिमा निषाद, कोमा से द्रव्य दान अर्पण करे हे। का नाम? आत्माराम बघेल भैया के ओर से 100 रुपया माता मन द्रव्य दान अर्पण करत हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत पटेल कोमा से 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, ले लान हुआ। कइसे करबे आवत धान ला? हाँ, अर्जुन ठाकुर अउ शंकर ठाकुर के ओर से द्रव्य दान अर्पण होय भगवान के चरण कमल में। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे ही गा। तागा, जय होवय भैया तोरे, जय होवय। जय भैया तोरे, जय होवय। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण कहे लगे, "कइसने बेटी चाहिए तेला बोल।" रावण बड़ा ज्ञानी, कहे लगे, "दाई तोरे जसन।" पार्वती कथे, "मोर असन अउ दुनिया में कोनो नहीं हे बेटा, मैं एके झन वन पीस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, तब तो, हाँ, पार्वती कहे लगे, "तिही मोर बेटी बन जा ना दाई।" आराधना करत हे रावण ह। तग, मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी। जय हो। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कहे लगे, "दाई, त तिही मोर बेटी बन जा ना।" चरण ल पकड़ ले हे। पार्वती मैया शिव जी कर दौड़े लगे, "भोलेनाथ, रावण ह मोला बेटी के रूप में प्राप्त करना चाहत हे हो।" तब तो, हाँ, शिव जी कथे, "भोरहा मत रबे, पाँव परत हे मैं।" अल्ला लल्ला कथे, रोगहा ह किसो। लंका निसचर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर वासा। अरे लंका में सज्जन खोजबे त नइ मिले, उहाँ का करबे ते जाके? अई, त हम थोरे अल्ला लल्ला कबो दई, ओमन अल्ला लल्ला कही त हमन खोली में खुसरे रबो। आ त ते लंका चल देबे त मैं कइसे करहूँ? तब तो पार्वती कथे, "अई त तहू काकरो घर नइ चल दे।" घुसिया गे शिव जी, "तोला मांगे ला हे रावण, अब मोला कोन मांगे हे?" तब तो पार्वती कहे लगे, "कइसे नइ मांगे हे?" शिवरात्रि के दिन एक झन शिकारी ला, अइनी, वरदान देते कि बेटा बन के आहूं कहिके। अब 10-10 साल हो गे, आंखी कान ला मूंद के बइठ गे। शिव जी कथे, "वह 10 साल के खोदरत हे।" अइनी, माता मन ला कहीं बात में मना करबे नी, तहन वो तोर गलती खोदरही हो। अउ नी पतियाबे त काकरो आमा चोरा के नान लू। काकर आमा हे कथे, "चुपे रह, गौंटिया पारा के ते।" कइसे? वो चटनी के सिरात ले कहीं नइ कहे तो। अउ जी दिन चटनी सिराही, जी दिन कही, तोरे सही आमा चोट्टा नहीं तो कही। माता मन कर कहीं बात छुपाय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सगुनी, हाँ, ये का हे? कोसरिया हे? हाँ, शेर साय कोसरिया, नीलकंठ, हाँ। बाच मेरा हे। हाँ, बाघ मारे। हाँ, भांठा, बर भांठा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। शिव जी कहे लगे, महाराज, 10 साल बीत गे, वो शिकारी वरदान दे दे। एक झन शिकारी रिहिस गा अउ रोज शिकार करे ल जाय। शिवरात्रि के दिन चल दिस। अब भाई वो शिकारी मन ला का हे, खेदा वाला मन ला, ओला नवरात्रि से मतलब, न शिवरात्रि से मतलब। वो शिवरात्रि के दिन शिकार करे बर चल दिस। अब कहाँ चघ गे? बेल के पेड़ में। हाँ, तरी में रहे शिवलिंग, वो जानय नहीं। कइसे? अब पहिली तुमा में पानी धरे, तुमा में। हाँ, उही देख के फ्रिज बने, ओकर बबा ल जान। तुमा के पानी अउ फ्रिज के पानी ठीक बताथे। तुमा के पानी पीही नहीं ते सर्दी लग जही, अतका ठंडा हे। पहिली तुमा, बड़े-बड़े तुमा में पानी धर के जंगल झाड़ी जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तुमा के पानी ल बेल के रुख में अरो दे हे अउ धनुष बाण ताने हे, बइठे शिकारी हे गा। ए दे, कोई भी जीव आय तब ताने धनुष बाण अउ ताने त ठोकर में कोहनी में परे नहीं, तुमा के पानी ते छलके अउ छलके ते शिवलिंग में गिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पानी गिरे तहन भाग जाय जीव मन, शिकार नहीं कर सके। पछतात ले रहि गे, वो डारा ल टोर टोर के तरी डहर गिराय, त वो डारा साधारण डारा थोरे हे, वो तो बेल पत्र हे। अब वो अनजान में बेल, हाँ, पान चढ़ाथे, अनजान में पानी गिराथे, एमे शिव जी प्रकट होगे शिवरात्रि के दिन। तग डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप। हाय भोले डम डम आप डमरू भोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप। हाय भोले डम डम आप डमरू भोले। हाय भोले डम डम आप डमरू भोले। शंकर जी प्रकट होगे ददा, डमरू त्रिशूल गला म सांप हे। एती देखना, सांप निकले, अंते ल देखा, बड़े जान सांप। अब डमरू त्रिशूल धर के खड़े होइस नहीं, शिकारी वो बेल रुख ले गिर गे गा। भोलेनाथ, मैं शिकार करे बर आ रहेंव। कहे लगे, बेटा, तोर असन भगत नहीं हे रे, आज शिवरात्रि के दिन हे, हे नहीं, मोर ऊपर जल अभिषेक करे, बेल पत्र अर्पण करे, अउ तब मैं तो शिकार करे बर आहूं गा, कहाँ पूजा पाठ करे हंव? अरे अनजान में घलोक ते अर्पण करे ना, हाँ, त मैं प्रसन्न हंव। बड़ विचित्र हे शंकर जी, ओकर मन आगे त एके दिन में प्रकट हो जाय। अब मन नहीं आत नहीं त सोच ले, वो तोर जीवन बीत जाय। उसने एक झन बाबा रहय गा, अउ तरिया पार में शंकर जी के शिवलिंग रहय, मंदिर नहीं बने रहय, खुल्ला में। अउ रोज पहाट के कुकरा बासे नहाय जाय। पहिली कुकरा बासे तहन पोहा के एक जानदार, रामायण में घलोक बरनन हे। कइसे? गौतम ऋषि अउ कुकरा बासी त नहाय ल गिस नहीं। ये दे, अब तो कुकरा च नहीं हे, काला बास, वो मंत्रिया मन सिरा देथे। सरी कुकरा, काकरो घर कुकरा देख डारही नहीं, धुरकी धर देथे। ये कुकरा ल देबे का भइया, कतका म देबे बोल? यहाँ वो मंत्रिया के मारे नहीं बांचत हे, कते बासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी, वो पहाट के नहाय ल जाय बाबा, अउ धोवा धोवा चौर स्नान ध्यान करे, शिव जी में बेल पान चढ़ाय, अउ पूजा करके आय ना, ओतकी जुवार राउत छोकरा गरवा ढीले गा, अउ जइसे राउत छोकरा जाय त देखे राउत छोकरा, ओमे ठोमा ठोमा चौर चढ़े रहय, घुसिया जाय वो राउत छोकरा। ये बाबा पगला गे, लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चौर ला पथरा म चघात के ठर्रास ले दे देगा वाला। शिवलिंग ला लौठी में ठर्रास ले दे, खलखल ले झर जाय चौर मन। अइसने करते करते एक महीना बीत गे, वहाँ कातिक पुन्नी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कातिक पुन्नी के दिन अब्बड़ कन चढ़ी गा चौर। हाँ, जइसे सब झन नहा कहीं त गरवा ढीले बर ये गिस। देखिस त जादा अकन चौर घुसिया गे। वो राउत छोकरा, ये बाबा पगला गे हे, एकर सन में गांव भर के मन पगला गे। लोग लइका खातिस ते ठोमा ठोमा चौंर ला, ये पथरा म चढ़ात के दू तीन टेम्पा दे दिस ददा। अब दू तीन टेम्पा दिस, अइसे शंकर जी ओहा महीना भर पूजा करिस तेकर कर परगट नहीं होइस। अउ काकर कर परगट होगे, वो दू तीन टेम्पा दिस तेकरे कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू त्रिशूल धर के खड़े होगे। हाँ, कहे लगे, का वरदान मांगबे ते मांग ले रे भइया, फेर इसने बिहनिया झन ठठाए कर किहिस गा। वो रऊ छोकरा कथे, ते कोन अस गो? अरे मिही तो अवघड़दानी हों, तोर मार के मारे डर्रात हों। दूसरा चढ़ाथे तोला तोर कहा जाथे मारथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का वरदान मांगबे तेल मांग ले किहिस। वो रऊ छोकरा कथे, एक वरदान दे मोला महाराज। कइसे? जेला मैं मर जाए कहां नी, ते मरी जाए किहिस। जेला मैं मर जाए कहां, ते मर जाए। शंकर जी कथे, तथास्तु, जा, जा, ते कबे तइसने होही, फेर बिहनिया ल झन ठठा। शंकर जी अंतर्ध्यान होगे। ये रऊ छोकरा, ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे। त मारेच वाला वरदान ला त मांगही का? रामायण में लिख दे हे बाबा तुलसी, कइसे? जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना खुश रहे त मारेच वाला वरदान मांगही का? वो रऊ छोकरा का कहा हे, जेला मैं मर जाए कहां ते मरी जाए। कइसे? इहां बागबाहरा जही, अउ पइसा निकाल के आत रही, एला मर जाए कहूं पट ले गिर जाही, अउ मोटरसाइकिल अउ पइसा मोर एक हाथ हे। उसने बर तो वरदान मांगे हे का? अब वो दिन गरवा नी ढिलिस, ओहा वरदान पाइस त घर आगे, भगवान के चरित्र हे जी, लोटा म पानी धरिस अउ बांधा डहर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुखी चल दे, दुखी। अब बइठे हे गा? हाँ, जइसे दुखी बइठे रहे, उधार ले हिरन मन बांधा म पानी पी ल आत रहे। एला देख डारिस हे, देखिस तेकर लालच जम गे रऊ छोकरा के। वो रऊ छोकरा कथे, ये हिरन मरी जाए किहिस गा। बड़े जान बछवा बरोबर हिरन हे गा, पट ले मर गे, वो तो वरदान मांगे रहा। जेला मैं मर जाए कहां, ते मरी जाए कहे। पट ले गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ पट ले गिरिस तहाने पानी वानी लीस, अउ हिरन के गोड़ ला धर के पीरा, घर लेगहूं कहिके, बछवा बरोबर हिरन हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीरत रहा त पसीना पसीना हो गे रऊ छोकरा। वो रऊ छोकरा कथे, अरे, एला लेगहूं तहान घर भर के खाही, अब इहां तीरे बर एको झन नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सबको बामी सही सलामी। वो तो वरदान पाए रहा, जेला मैं मर जाए कहां ते मरी जाए, तीरे बर एको झन नी आत, अउ लेगहूं तहान मैं पीला खाही, अइसने म घर भर के मर गे का किहिस नी, सबको ऐंठ गे ददा। ता, अउ तीरत तीरत अपने मैला ल अपने खूंद डारिस अजरहा। कति बहिर बइठे ते नी जानतिस वो। कइसे? अपने मैला ल अपने खूंद डारिस, वो घुसिया के कोन हे? रद्दा रद्दा म बइठे कइसे? बइठइया मर जाए किहिस, अपना मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस त कोनो काम आइस? अपन के फायदा नी होइस ना दूसरा के फायदा नी होइस, अपनो विनाश कर डारिस अउ दूसरा घलोक विनाश हो गे। तो देखव, भगवान के दरबार में जात हव, देवी देवता के दरबार में जात हव, त अइसे वरदान मांग, त तोरो कल्याण होय अउ दूसरा घलोक कल्याण हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं करे रे, भजन बिना तो। अउ गाय लाग गे, बड़ जवान हो गे, कई झन जुड़ात, सब ला ताली बजाना हे। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन तोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन तोला पाओगे। ताली बजाहू ता तो वो, ता, यहू अब्बड़ गाथे, भोरहा मत रख। मोहन घर के हे। ता गा, वो मोर सन कंपटीशन करथे ददा, गांव में रहे ता। हमर रामधुनी गात रहन, हाँ, सावन बर, अउ रामधुनी गायन तहन, वो जीजा मन गात रहे, हम मन बनाएंगे कहे। एक ठन पार्टी ये मन बना डारिन, गांव कंपटीशन होगे, काकर काकर पार्टी कथे, सारा अउ भांटो के, ए सारा, सारी अउ ओकर भांटो के कंपटीशन चलही ददा कहे। एक पार्टी एकर रहा, एक पार्टी हमर सावन बर, सावन रात भर कथा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। साल भर में वही सावने पुन्नी भर में रथों गांव में। हाँ, कई झन तो बहू बेटी जाने नहीं, ये कहाँ के हे? हमार गाँव तो दोकही, ते देखेच नहीं आय। कइसे? साल भर में एक दिन रहना हे, अहन 12 महीना परदेस काटना हे, काला जाने? कई झन नावा नावा आय ते बहू मन जानबे नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सावन पुन्नी भर भर एक रात, हाँ, गांव सेवा शिव जी के दरबार में, अहन 12 महीना कथा, अभी साल भर बुकिंग हे, अगले मई तक फिर अब चला आत रथे, मालिक के दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब छत्तीसगढ़ कोन कहा हे, दूसरा प्रदेश घलोक जात हे, महाराष्ट्र में भागवत होइस हे, अयोध्यापुरी के रामलला की स्थापना होइस नी, तब महाराष्ट्र में मोर भागवत चलत रहिस। 22 जनवरी के रामलला की स्थापना हो हे, तो 22 जनवरी के राम जन्म अउ कृष्ण जन्म कथा होइस। अभी 26 में और हे भागवत महाराष्ट्र में, अब उड़ीसा जातेच रथन। कइसे? कृपा हे मालिक के, दया हे, चलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे ललित दीवान डोकरपाली से 100 रुपया। तोरे नाम हे जी? हाँ, अरे हम का जानन दादा। हाँ, ललित दीवान डोकरपाली से 100 रुपया, हीरालाल जगत, हाँ, सोनदादर वाला हमर बड़े भैया के ओर से। हाँ, 100 रुपया दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ले जा, एक कनी होही तब आबे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। ये दे, हाँ, अब सब कलाकार हे मन पुराना, अब कइसे करबे? हाँ, ले आ तो हुआ। हाँ, मयाराम बरिहा, कोमा से बुधराम निषाद, कोमा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, राहुल बरिहा, कोमा से दिनेश खल्लारी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले भजन करो, ताली बजा। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। घन वो पाप के बेरवा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। आज भज ले मत सोच काली, आज भज ले मत सोच काली, जनबो पाप के बेरवा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया शिव जी कहे लगे, भोलेनाथ, ओ शिकारी ल वरदान दे हस ओ, पुत्र रूप में प्राप्त हूँ कहिके कृपा कर देते, जाते नहीं कथवा, 10-10 साल के खोधर, नहीं खोधरबो, नहीं जान देबे ता। हाँ, जाओ महाराज, रावण ल दे दे वो वरदान, ले भाई जा कहिस। तब तो पार्वती रावण ल कथे, अरे रावण, काय माँ, जा, एक दिन के हाथ ले बेटी बन के हूँ, मोर आशीर्वाद हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी बन के हूँ किहिस नी, रावण प्रसन्न होगे अउ चले लगे ददा ला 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 कहा। शिव जी कथे देखे, फेर शुरू होगे एकर ला ला ला। पार्वती कहे लगे, प्रभु, हाँ, एक ठन गलती होगे, कइसे? मैं बता पारे हूँ रावण ला के मैं बेटी बन के हूँ कहे, अउ जनम धरहूँ अउ लीला नी करहूँ, का काम के दई? तब कइसे? बेटी जनम हे कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लिही कहिके मत जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी जनम लिही कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लिही कहिके जानय मत। कथे, "ओमे कोन से बड़े बात हे? याददाश्त भुलाय के मंतर पढ़ देथंव।" कि शिव जी हाथ अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। हाँ, मोरो निकलथे, फेर नी दिखत हे अंधियार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इधर करो। हाँ, इधर डटो, डटही ते मन हवा मिली। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये उठ के गिन ते मन छठी वाली। इधर गिन ते मन। हाँ, ओकर गाड़ी वाला कहाथे, "चलो, मोर दूसरा जगह जाना हे।" हाँ, वो तो कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कथे गाड़ी वाला मन, "मैं वो दूसरा जगह बुकिंग में जाहूँ भाई, चलो तुमन ह।" कहे, कइसे करे बिचारी मन, दूसरा गाड़ी घोड़ा में आए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। रावण चले जात हे, हाथ ल अइसे करिस शंकर जी महाराज, पार्वती जनम लिही कहिके भुला गे, बेटी अही, एला जानत हे। जाके मंदोदरी, हाँ, स्वागत करिस, "आओ, आओ महाराज।" हाँ, गे रेहे ते काम सफल होइस महाराज? कथे, "कइसे सफल नहीं होही, वो भगवान कर गे रेहे हो।" त कइसे? बेटी अही, बेटी हे दाई। तब तो मंदोदरी कहे लगे, "अब बेटा आ जाही त तोला तलाक दे दूँ।" किस? अब एक आध लाख टूरा टूरा होहे त नी बनिस हे, बेटी अही दाई। ये रावण अउ मंदोदरी, हाँ, लंका में निवास करे हे, पार्वती अउ शिव जी कैलाश में निवास। समय बीते लग गे ददा, तग बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, पार्वती शिव जी ल कथे, "प्रभु, मैं जातेंव का वो मंदोदरी गर्भ से?" "या।" "त तिही बड़े बन जाबे वो।" हाँ, ताई तारू जान महाराज, 10-10 साल हो गे, वो सिकंदीन के कोख खाली हे, कृपा कर देते। कथे, "हमर मन।" कथे, "तोर समय नहीं हे दाई, अउ हम तो साल भर के समय दे हन, कृपा कर देते प्रभु।" शिव जी कथे, "ले ठीक हे, लेकिन ये दारी जनम धरबे ना त मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे, दूती जनम खाली खसर्रा किस।" अब राख ले चुप रही ते बने रही हो। सती जनम धरे, हे नी, हमर ददा दक्ष प्रजापति मर गे, फेर तोर पसंद नहीं करिस। कइसे? ये का भिखमंगा ल दमांद बना डारेंव कहि। दूसरा जनम में हिमांचल महाराज घर जनम धरे, बराती गिस ते घरो घर कपाट लग गे। कइसे? हमर दाई तोला देखिस ते बेहोश हो गिर गे। अइसने कोनो दमांद बनही? हई, खसर्रा, खसर्रा। ए दारी मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। ए, शिव जी कथे, "मैं गरीब घर जात हंव, जनम धरत हंव। अउ ते कइसे कृपा कर देते प्रभु, एक घांव तो निवेदन ला स्वीकार कर।" शिव जी कहे लगे, "ले ठीक हे भाई, ए दारी तोला राजकुमार के रूप में प्राप्त होहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण। का नाम हो? हाँ, गुप्त दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अर्धरात्रि के शिकारी अउ शिकन्नी शयन करे हे ना, ओकरे गर्भ में प्रवेश करे लगे। कोन हे? शंकर जी महाराज। रातों रात 10 महीना गर्भ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसव आगे ददा जोरदार। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका जनम धरे हे, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो ना, नजर डीठ लग जाय। एक दो त्री 50 तो मरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये। हाँ, छवि बघेल के ओर से द्रव्य दान अर्पण, जोरदार लइका गोरा नारा, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नारा लइका, ये दे। त लइका पैदा थे त ओकर दांत रथे, दूसरा झन पूछ, मगर नहीं लइका, अउ ओला पूछत रथे कि नहीं रहाय यार, रथे कि नहीं रहाय, नहीं रहाय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा, भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नहीं जान। ता अभी छट्ठी घर में आइन होही ना, डोकरा मन उही चला नेते हो, रसगुल्ला ला, गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, का ठिकाना। हाँ, निहाल साहू, प्राची साहू, अउ हाँ, 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रसगुल्ला बड़ विचित्र चीज हे, दूसरा खाथे, दूसरा के मुँह लात रथे। वो खाही तो अइसे करे, वो खाही ते काला पाबे। कइसे? अभी हमर राजिम मेला गे रहेन गा, अउ राजिम मेला गेन तब कथा होइस, ओकर बाद घूमत हन राजिम मेला में। होटल वाला मन कथे, "आन महाराज, एको ठन मिठाई खा लेबे।" कथे, "ले भाई दे।" "काला देंव?" कथे, "अब रसगुल्ला ल दे जी, बलाय हस।" अउ रसगुल्ला ल दिस गा, एक ठन खात हन। त मैं वो परोसइया ल पूछेंव, वेटर ल, "कस भइया?" कथे, "काय महाराज, हमन एक दिन आएन त रसगुल्ला ल मांगत हन, कइसे? अउ तुमन तो दिन भर परोसत हो, धरत हो, ओला छियत हो, त लालच लागथे नी?" "लागथे गा।" "त खाथो?" "काला खाबे, वो तो मालिक ह बइठे रथे ते।" त कन्हो डहर जात होही त, वा कन्हो डहर जाथे त ओला गन के जाय रथे महाराज, जे ठन रसगुल्ला बेचथन, ते ठन के हिसाब देथन। मैं केहेंव ओला भले गने रहत होही गा, अब एकदमेच लालच ह जम जात होही तुंहर, त कइसे करथो? त वो मोर कान तीर में बताइस, कोनो झन बताबे गा, तोला बतात हंव। कइसे? एकदमेच लालच जम जथे, मालिक तो नइ रहय, भले गने रथे, गने रथे। त खाय बर तो नइ सकन ओला, काबर गनाय, त कइसे करथो? चुचर चुचरी कहूं मढ़ा देथन। अउ चासनी झलक देथन, मैं टंग ले उठ गेंव गा। ये रसगुल्ला का, ये ला भी निकाले हन गा, हमन, हाँ, निकाले न दे हन भाई। वो दिन ले मैं होटल में जाथंव, सबले पहिली रसगुल्ला देथंव। अब एको ठन चेपटा रथे ना, मैं समझ जाथंव एकर काम बूता हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता मड़ई मेला जाबे त बड़ फायदा, कई ठन चीज देखे ल मिलथे। अउ उहां ले रसगुल्ला ल खाए निकले, त गोदना गोदैया मन बइठे रहा। त एक झन टूरा गोदना गोदा हे अउ रोवत रहा। मैं केहेंव, त पीरा नइ सहत त काबर गोदवाय? पीरा बर थोरे रोवत हों महाराज, कइसे? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे रोगहा। कइसे? मैं अपन पत्नी के नांव लिखवाय रहेंव, अब स्पेलिंग ल बिगाड़ दिस, त तोर घरवाली के नांव का नांव हे? मोर घरवाली के नांव कामिनी हे, ये ह कमिनी लिख दे। अब देखा, मोर नांव ल कही तहन हमर रोज झगरा होगे, एकरे बर मैं रोवत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन सुना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन सुना। सब जनम भर में कोढ़िया के जंगल झाड़ी में आवे जी, जंगल झाड़ी में आवे जी। जब जनम भर में कोलिया के जंगल झाड़ी में आवे जी, जंगल झाड़ी में आवे। अगहन पूस में झाड़ झनकही, अगहन पूस में झाड़ झनकही। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुन गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुन गा ले नना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।